बहुत समय पहले के बात हरे, एक अकेला हाथी एक अजीब जंगल में बसे बर आइस। ये जंगल ओखर बर नया रिहिस अउ ओहा ओ जंगल में संगवारी बनाए बर निकल गे। हाथी सबसे पहले एक ठन बेंदरा से मिली अउ किथे, "जय जोहार बेंदरा भैया, का तेह मोर संगवारी बनना चाहबे?" बेंदरा किहिस, "ते मोर जैसे झूल नइ सकस, काबर कि तेह बहुत बड़े हस, एखर सेती ते मोर संगवारी नइ बन सकस।" एखर बाद हाथी भठेलिया के पास गिस अउ उही सवाल पूछिस। भठेलिया ह किहिस, "तेह मोर बिला में नइ घुस सकस, तेह बहुत बड़े हस, एखर सेती मेंह तोर संगवारी नइ बन सकों।" फेर हाथी ह तरिया में रहइया मेचका के पास गिस अउ उही सवाल पूछिस। मेचका ह ओला जवाब दिस, "तेह मोर जैसे ऊंचा कूद नइ सकस, तेखर सेती ते मोर संगवारी नइ बन सकस।" अब हाथी अब्बड़ उदास होगे, काबर कि ओह बहुत कोशिश के बाद भी संगवारी नइ बना सकिस। फेर एक दिन सबो जानवर मन इति ले उति भागत रिहिस। येला देख के हाथी ह भलुआ ला पूछथे, "ये सब जानवर मन इति ले उति काबर भागत हे?" भलुआ ह कहिस, "जंगल के बघवा ह शिकार करे बर निकले हे, ये सब मन ह अपन आप ला बचाए बर भागत हे।" फेर हाथी बघवा के पास गिस अउ किथे, "कृपा करके निर्दोष जानवर मन ला मत मारो।" फेर बघवा ह ओखर मजाक उड़ाइस अउ हाथी ला दूसर तरफ जाए बर बोलिस। तहान हाथी ला गुस्सा आ जथे अउ ओहा बघवा ला अपन सबो ताकत लगा के जोरदार धक्का दिस, जेखर से बघवा घायल होगे अउ उहां से भाग गे। अब बाकी सब जानवर मन बाहर आ गिस अउ बघवा ला भागत देख अब्बड़ खुश होगे अउ हाथी के पास पहुंच गिस अउ ओखर से किहिस, "तोर साइज ह एकदम सही हे, हमर संगवारी बने के लइक।" कहानी से सीख। ये कहानी से हमन ला ये सीख मिलथे, एक मनखे के आकार ओखर मूल्य निर्धारण नइ कर सके।